और इन इन भाई को अगर YouTube channel में देखना है तो यासीन मस्ताना चैनल के नाम से जाना जाता है। आप इनका आवाज, इनकी सारी वीडियो देख सकते हैं हमारे YouTube के माध्यम से। और हमारे बीच बने हुए हैं यासीन मस्ताना जी। और जितने भी संगीत प्रेमी आए हुए हैं, सबों को अस्सलाम वालेकुम, नमस्कार, झारखंडी जोहार, आदाब, सत श्री अकाल। ये प्रोग्राम खास करके आज आप लोग देख रहे हैं टाइल्स फैक्ट्री। जी हाँ, MS Fly Bricks Paver Blocks and Tiles Factory का उद्घाटन समारोह आज है और बहुत खुशी का दिन है कि आज इतना बड़ा टाइल्स फैक्ट्री का आगाज होने वाला है, उद्घाटन होने वाला है। और इस उद्घाटन स्वरूप हमारे गणमान्य मुख्य अतिथि भी आने वाले हैं। कुछ देर के बाद वो भी विराजमान हो जाएंगे। तब तक आप लोग गीत संगीत का मजा लेते रहेंगे। हो जाने वाले कभी नहीं आते, उनकी याद आती है। मगर मैं कहूँ ये कैसे अमर दर्द सताती है। तो मेरे भाई, आप लोगों को बता देता हूं, मैं इस MS Fly Bricks Paver Blocks and Tiles Factory के मैनेजिंग डायरेक्टर हैं मोहम्मद मजीद अंसारी जी और निवेदक हैं सफदर सुल्तान जी। हे रे कतना महान, ओहो कतना महान। अरे हिंदू और मुसलमान, सिख ईसाई संगे संग, झारखंड शान है रे। कतना महान, ओहो कतना महान। अरे मोर झारखंड कतना महान, ओ कतना महान। हिंदू और मुसलमान